अद्य दिवसे मम आचार्यमुखेन कालेन गणपति हवनेन कमलमांसि महागणपति प्रियताम् अद्य श्रीहरिब्रह्मार्पणमस्तु। मम हे ब्राह्मणद्वारा गायत्रैकनारिकस्तत्रमहिम भगवान् श्री सिद्धिविनायक महागणपति प्रियताम् कृष्णार्पणमस्तु। मम हे ब्राह्मणद्वारा गायत्रैकस्तत्रमहिम भगवान् श्री महागणपति प्रियताम् ब्राह्मणद्वारा गायत्रैकनारिकस्तत्रमहिम भगवान् श्री सिद्धिविनायक महागणपति प्रियताम् ब्रह्मार्पणमस्तु। मम हे भगवान् श्री महागणपति प्रियताम् ब्रह्मार्पणमस्तु। ಗಣೋಮದ ರಸದೊಟ್ಟಿಗೆ ಹೌದು ಇದನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಗಣೋಮದ ಕೊಡಿ ಅದು ನಮಗೆ ಅಲ್ಲಿ ನಾವು ರೆಡಿ ಮಾಡಿ ಏಕದಂತ ವಿಘ್ನ ವಿನಾಶಿನೇ ಶಿವ ಸದಾ ಶ್ರೀವರದಮೂರ್ತೇ ನಮಃ ಮಹಾಗಣಪತೇ ನಮಃ ಯಜಮಾನಸಮಸ್ತಕಾರ್ಯಾಣಿ ಸಿದ್ಧಿರಸ್ತು ದೇವದಾನುಗ್ರಹಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತು ಸಮಸ್ತ ಭಕ್ತಕೋಟಿಜನಾನಾಂ ಕ್ಷೇಮಸ್ಥೈರ್ಯ ವಿಜಯ ವೀರ್ಯ ಆಯುರಾರೋಗ್ಯೈಶ್ವರ್ಯಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತು ವಾಸುಕಿ ನಾಗರಾಜ ಸಹಿತ ಮಹಾಗಣಪತಿ ತದಾಚರತಿ ಶ್ರೀಪೂರ್ಣಾನಂದಸಿದ್ಧಿರಸ್ತು ಮನ ಸಂಕಲ್ಪ ಸಿದ್ಧಿರಸ್ತು ಯಶಸ್ವಿ ಭವ. गान्धायाः शाखानचित्ते शिवराजोगतसहितानां ज्ञानपत्योः तत्रष्टार्थसिद्धिर्नवद्वीपैनावत स्थिरलक्ष्मीप्राप्त्यर्थं मध्यदिने श्रीवाल्मीनागराजवित्यर्थे रत्नेश्वरीवित्यर्थे प्रातःकाले सङ्कल्पं वासुकीनागराजवित्यर्थे ध्यानावाहना षोडोपचारपूर्णदैव नागदम्बरसहितपञ्चामृताभिषेकसेवाराधनम् आचार्यमुखेन कारयिष्ये.
रक्ष रक्ष पुरुषोत्तमान् नमस्कारान् समर्पयामि पूजां समर्पयामि। पुरोत्तमान् प्रणिमुष्ट ओम भूर्भुवः लक्ष्मी देवी आवाहयामि आवाहितो भव आवाहय तथा लक्ष्मी देवता प्रीत्यर्थे नामस्य लक्षणावाहनादिशोधनकारपूजनस्य ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानसौभाग्यसिद्ध्यर्थं दीक्षां दीजदर्थे सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी अरुणलक्ष्मी च प्रसन्ना सर्वदा धानलक्ष्मी देवताभ्यो नमः अष्टेश्वरी नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि शरीरे शुद्धत्वे शुद्धोऽस्नानमहं च करिष्ये तस्मादरङ्गमामवक्षयाय जन्माथ आमोदनयः ओम समर्पयामि ओम नमो देव्यै महादेव्यै नमः नमः प्रगत्ये ओम नमस्ते महामाय श्रीदेवे सरस्वते शंकरकृता महालक्ष्मी देवी नारायणपूजिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वविद्याभयङ्करे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी देवताभ्यो नमः वीराभिषेकं समर्पयामि नामरे कुङ्कुमं कामदं दिव्यं कामना कामसम्भवं कुङ्कुमेनार्चिता दिव्या गृहाण परमेश्वरे देव्ये नमः कुङ्कुमं समर्पयामि देवकन्दलसंयुक्तां कुङ्कुमेन विराजितां रक्षतां दृष्टितां देवनारायण नमोस्तुते पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्
नाजं विवर्धनयज्ञं वन्दिनायोतिरमयः दीपङ्गहाणदेशेशापः एतावतिकदीपं दर्शयामि चित्रं समर्पयामि नारीखेरकण्टकद्रव्यसहितां क्षीरनैवेद्यं समर्पयामि श्री महालक्ष्मी महधान्यलक्ष्मी अहं प्राणाय ज्ञानवैराग्यसिद्धर्थं भिक्षां देहि जमागते अन्नपूर्णेश्वरी दयधानलक्ष्मी देवताभ्यो नमः ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಒಂದು ಭತ್ತವನ್ನು ಬೆಳೆಯುವಂತಹ ಹಾಗೆ ಸಮಸ್ತ ಧನಧಾನ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಬೆಳೆಯುವಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಬೆಳೆದಂತಹ ಸಮಸ್ತವಾದಂತಹ ಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಮನೆಯಲ್ಲಿ ತುಂಬಿಸಿಕೊಂಡು ಮುಂದಕ್ಕೆ ಆ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ದೇವಿಯ ಸಂಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಪ್ರಾಪ್ತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ಭಕ್ತವೃಂದರು ಸೇರಿಕೊಂಡು ಈ ಒಂದು ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಬೆಳೆದಂತಹ ಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವಿಶೇಷವಾಗಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಮಾಡಿದಂತಹ ಸೇವೆಯನ್ನು ಆ ಮಾತಾ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಧಾನ್ಯಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ಅಷ್ಟಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ಕೂಡ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ನಮಸ್ಕಾರಾಮಿ ಕಾಲಿಕಾನ ಪಾಪಾನಿ ಧರ್ಮಾನ್ ಪಾಪಕರ್ಮಾಣ ಪಾಹಿಮಾನ್ ಕೃಪಯಾ ದೇವ ಶರಣಾಗತವತ್ಸಲ ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಸ್ಕಾರಿಕ.